समूरी सिंध जी नौशर फ़िरोज़ में वधंदड़ बदअमनी ख़िलाफ़ SSP ऑफिस अॻियां जमायत इस्लामी जो धरणो। अमीर जमायत नौशर फ़िरोज़ हाफ़िज़ नईम कंबो एडवोकेट शबीर ख़ानज़ादा मुमताज़ सेहतो नायब अमीर सूबा सिंध जे अॻवाणी में धरणो हयो वियो। नायब अमीर सूबा सिंध मुमताज़ सेहतो मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त नौकरियूं नथा ॾियो, महांगाई त नथा घटायो त घटि में घटि अमन अमान त क़ाइमु कयो। तव्हां वटि जॾहिं लिस्टूं पाथारीदारनि ऐं चोरनि जूं बि आहिनि त पोइ उहे तव्हां खां ॾाढा आहिनि जो उन्हनि खे गिरफ़्तार नथा कयो। एडवोकेट शबीर ख़ानज़ादा चयो त पुलिस जो वारनि सां बट बणियल आहे। ॾींहं में हर शहर मां 10 फूरूं ऐं चोरियूं थियनि थियूं। पुलिस कख भञी ॿेड़ो नथी करे। हथ वठी पुलिस जा कारिंदा ॾोह कराइनि था। असांजो मुतालबो आहे त फ़ौरन अमन अमान बहाल करे ग़रीब माण्हुनि खे सुख सां जीअण जो हक़ ॾिनो वञे। पुलिस जी हाज़िरी भराइनि था ऐं सभु पुलिस खे ख़बर आहे त भोतारनि खे राज़ी रखण लाइ सभु कमु जाइज़ वारो फार्मूलो हले पियो। जमायत इस्लामी सिंध में वधंदड़ बदअमनीअ ख़िलाफ़ रोडनि ते आहे। ख़ुदारा ईअं न थिए बंगाल वांगुरु माण्हू तंग थी बग़ावत कनि, तव्हां भॼण जो रस्तो बि न मिले। फ़ौरन अमन अमान बहाल करे सिंध जे माण्हुनि मां बेचैनी खे दूर कयो वञे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।